छपु यम्बु देशया बाखं दु, बाखंया नां खः जादुया न्हाय्कं। बाखं भाय् हिलातःम्ह नरेश वीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। यम्बु नगरय् छम्ह गरिबम्ह बुँज्या याइम्ह लतोंचा न्हियान्हिथं बुँज्या यानाः न्हि छ्यानाच्वन। थःके दुगु भतिचा बुँइ बुँज्या यानाः थः परिवारलिसे लतोंचां याउँक हे जीवन हनाच्वंगु खः। तर जुजुया दुष्ट सैनिकत वयाः बुँया अन्न फुक्कं जुजुया कर धकाः लाकाः यंकेगु याना हल। लतोंचा बुँइ जक मखुसे देय् न्यंक हे थुज्वःपिं मांतय्सं जनतायात दुःख बियाच्वन। तर जुजुं धाःसा थुज्वःगु छुं हे खँ मस्यू। जुजु न्ह्याबलें चापलुसी याइपिं मन्त्रीतय्गु चाकलय् जक दुनाः देय्या जनतां गुकथं सासना फयाच्वन धइगु खँ सीके मफुत। मन्त्रीतय्सं नं थुज्वःगु खँ जुजुया न्हाय्पनय् थ्यनी धकाः न्ह्याबलें हे च्यवा कयाच्वनीगु जुयाच्वन। छन्हु लतोंचां बुँ पालाच्वंगु इलय् वइगु कू छथाय् छाःगु थासय् लात। बुँ पालीगु कू लिकाये मफुत। लिपा कू लिकायेत वइ जःखः च्वंगु बम हुयाः स्वःबलय् अन छगः चिचाग्वःगु सन्दू लुयावल। सन्दूया दुने हेरा मोती दइगु जुइ धकाः लय्‌लय्‌तातां लतोंचां सन्दू चाय्‌काः स्वलं हल, अन न्हाय्कं छपाः जक खन। लतोंचा आशां द्यात, अय्‌नं न्हाय्कं छकः स्वये धकाः यक्व स्वःबलय् ला लतोंचा गजब। व ला छम्ह जुजु जक खन। क्वथीक स्वःबलय् ला लतोंचां थःगु ख्वाः म्हसीकल, तर वसः पुनातःगु धाःसा जुजुयागु वसः हे। न्हाय्कनं मिखा लिकयाः थःगु वसः स्वःबलय् अथे हे झुलिझुलि गुगु वसः। हाकनं न्हाय्कनय् स्वल जुजुया भेषभूषा। लतोंचां व न्हाय्कं थःगु छेँय् हल। लतोंचाया कलाःचां नं उज्वःगु न्हाय्कं खंबलय् व नं अजू हे चाल। व नं थःत न्हाय्कंया न्ह्यःने वनाः स्वःबलय् थःम्हं नं सफा व बांलाःगु वसः पुनाः तिसा ज्वाँय् ज्वाँय् तियातःगु खन। हाकनं थःत स्वःबलय् थः गथे खः अथे हे खन। इमिसं थ्व न्हाय्कं पक्का नं जादुया न्हाय्कं धइगु मतिइ तयाः थ्व हे न्हाय्कं मनूतय्त क्यनाः दां कमय् यायेगु मतिइ तल। कन्हय् खुन्हु लतोंचां सुथ न्हापां दनाः मनूत म्वः म्वः वइथाय् च्वनाः हालाच्वन, का स्व झासँ, जादुया न्हाय्कनय् थःगु रूप स्वयादिसँ, दांछि ध्यबां थःगु रूप म्हसीकादिसँ। मनूत अजू चायाः अन लतोंचित भुं वल। लतोंचां सकसिके दां कयाः इमित पालंपाः जादुया न्हाय्कं क्यनाच्वन। न्हाय्कं स्वयाः गुम्हं अतिकं लय्‌ताया वंसा गुम्हं न्हाय्कनं थःत फ्वगिंया रूपय्, ध्वंचिया रूपय् खनेवं तं चायाः लतोंचित ब्वः बियावन। उखुन्हुनिसें लतोंचां न्हिं न्हिं बजारय् वनाः मनूतय्त न्हाय्कं क्यनाः दां कमय् याइम्ह जुयावल। वइगु आम्दानी बांलाना वःलिसे वइगु परिवारया स्थिति नं बांलाना वल। लतोंचिके जादुया न्हाय्कं दु धइगु खँ जुजुया न्हाय्पनय् नं थ्यन। तर चलाखपिं मन्त्रीतय्सं जुजुया न्हाय्पनय् मेकथं खँ थ्यंकाः बिन्ति यात, स्वयाबिज्याहुँ महाराज, व लतोंचा धइम्ह मनू गुलि तक फुइँबाज। अज्याःगु जादुया न्हाय्कं वइके दसेंलि महाराजयात छकः क्यने म्वाः ला वं? न्ह्याबलें चापलुसी खँ जक न्यनाच्वनीम्ह जुजुया मतिइ नं लतोंचां हेपय् याः थें ताय्काः लतोंचित तुरुन्त ज्वना हयेत पुलिसतय्त छ्वल। लतोंचित जुजुया न्ह्यःने थने हयेवं लतोंचित हक्काः जुजुं धाल, जितः छाय् मक्यनागु आम जादुया न्हाय्कं? लतोंचां नं ग्याग्यां खःगु हे खँ लिसः बिल, महाराज, क्षमा यानाबिज्याहुँ, छःपिन्त थ्व न्हाय्कं क्यने हे ल्वःमनाच्वन। का, थ्वयात जेलय् कुनाब्यु, अले आम न्हाय्कं थन हति धकाः जुजुं उजं बिल। जुजुयाथाय् न्हाय्कं थ्यनेवं जुजुं थःगु ख्वाः न्हाय्कनय् स्वल। घोर आश्चर्य, जुजुया किपालु अन छम्ह फोहरीम्ह फ्वगिं थें जक खने दयाच्वन। जुजु झसुक जुयाः व न्हाय्कं महामन्त्रीत बियाः धाल, का, छंगु ख्वाः छकः स्व। महामन्त्री नं तसकं उत्सुक जुयाः न्हाय्कं स्वल, तर न्हाय्कनय् ला थःगु थासय् छम्ह राक्षस जकं खन। अले ख्वखनासलं जुजुयात बिन्ति यात, महाराज, थुकी ला छम्ह राक्षस जक खने दु। हाकनं जुजुं व हे न्हाय्कं छम्ह साधारण मनूयात बियाः स्वकल। उम्ह मनूया किपालु ला बांलाःगु वसः पुनातःम्ह स्वये हे सम्भ्रान्त परिवारयाम्ह मनू थें खने दयावल। जुजु ला तसकं अजू चाल। छपाः न्हाय्कनय् थीथी मनूया थीथी किपालु तःकथं खने दुगुलिं थ्व छु जूगु धकाः सकसिकें न्यन। सुनानं छु जूगु धकाः धाये मफु। अले सकलें जानाः थ्व हे न्ह्यसः राजगुरुयाके न्यनेमाल धकाः राजगुरुयात सःतके छ्वल। राजगुरु अन वयाः उगु न्हाय्कनय् सुनां सुनां छु छु ख्वाः खन धकाः सकसिकें नं न्यन। जुजुं जूगु खँ फुक्कं कनाबिल। अले राजगुरुं धाल, राजन, थ्व न्हाय्कं साधारण न्हाय्कं मखु, सत्य क्यनीगु जादुया न्हाय्कं खः। थुकिं मनूया पिनेया ख्वाः मखु, दुनेया मनया ख्वाः क्यनीगु न्हाय्कं जुयाच्वन। इमिगु गुण क्यनीगु न्हाय्कं खः। थुकिं छःपिन्त भिखारी फ्वगिं धकाः क्यंगुया माने छि न्ह्याबलें हे चापलुसी मन्त्रीतय्गु आदरया फ्वगिं जूगु कारणं अथे क्यंगु खः। छिगु थःगु बिचाः यायेगु क्षमता हे मदये धुंकल, छि कंकाल हे जुइ धुंकल। उकिं छितः फ्वगिं थें क्यंगु खः। अथे हे महामन्त्रीया ख्वाः राक्षस थें क्यंगु कारण थुमिसं जनताया अन्नबाली फुक्कं सरकारया कर धकाः कयाः लाका कयाः हयाः जनतायात सास्ती यानाः नये मखंका ब्यूगु कारणं थुमिगु चरित्र राक्षस थें जूगु कारणं थुमि राक्षस जूगु खः। थुमिसं थःपिनिगु विरोध याइपिन्त स्यानाबीगु नं याना वयाच्वंगु दु। गरिब ज्यामित थःगु बुँइ थःगु हे मेहनत व श्रमं थःपिनिगु प्वाः थनीपिं खः। इमिसं मेपिन्के लाका कायेगु व मेपिन्त स्यंके धइगु इमि मतिइ मदयाच्वनीगु कारणं इमिगु मन न्ह्याबलें शुद्ध जुयाः इमिगु लं वसः नं नुगः थें हे सफा जुयाच्वनीगु खः। उकिं महाराज, आः नं ई दनि, थ्व जादुया न्हाय्कनं छिगु वास्तविक रूप क्यनाबी धुंकल। उकिं राक्षसत नाप नं तापानाः आः जनतातय्त भिं यायेगु ज्या यानाबिज्याहुँ। राजगुरुया खँ न्यनाः जुजु झसंक वं थें जुल। तुरुन्त हे दुष्ट मन्त्रीत फुक्कं जेलय् तयाः न्हिं न्हिं थः हे शहरय् चाःह्यू वनाः जनताया सुख दुःखया खँ न्यं जुल। प्रजाया दुःख हे थःगु दुःख भाःपियाः इमित माःकथं ग्वाहालि याना जुल। उखे हे लुतंचित कुनाः तःथासं लिकयाः माक्व धन सम्पत्ति बियाः वयात छेँय् छ्वयाबिल। जुजुं न्हिं न्हिं न्हाय्कं स्वयेगु याःसां छुं ई तक ला उ न्हाय्कनय् छुं ह्यूपाः मवः। लिपा बुलुं न्हाय्कं स्वयेबलय् वइगु किपाः नं जुजुयागु थें हे च्वनावल। अनं लिपा जुजुं उगु जादुया न्हाय्कं स्वयेबलय् धात्थें थःगु रूप रंगत खंके फत। बाखं क्वचाल।